नवग्रह पीडाहर स्तोत्र श्री गणेशाय नमः। ग्रहाणामादिरादित्यों लोकरक्षणकारकः विषमस्थानसम्भूतां पीडाहरतु मे रविः। रोहिणीशः सुधामूर्तिः सुधागात्रः सुधाशनः विषमस्थानसम्भूतां पीडाहरतु मे विदुः। भूमिपुत्रो महातेजा जगताभयत्कृत सदा वृष्टिहर्ता च पीडाहरतु मे कुजुः। उत्पातरूपो जगता चंद्रपुत्रो महाद्युतिः सूर्यप्रियकरो विद्वान् पीडाहरतु मे बुधुः। देवमंत्री विशालाक्षः सदा लोकहिते रतः अनेकशिष्यसम्पूर्णा पीडाहरतु मे गुरुः। दैत्यमंत्री गुरुस्तेषा प्राणदश्यं महामतिः प्रभुस्ताराग्रहाणा च पीडाहरतु मे भृगुः। सूर्यपुत्र दीर्घदेहो विशालाक्षः शिवप्रियः मंदाचारः प्रसन्नात्मा पीडाहरतु मे शनिः। महाशिरा महावक्त्रो दीर्घदृष्टो महाबलः अतनुश्चोर्ध्वकेशश्च पीडाहरतु मे तमः। अनेकरूपवर्णैश्च शतशोतः सहस्रशः उत्पातरूपो जगतः पीडाहरतु मे शिकिः। इति ब्रह्मांडपुराणोक्त नवग्रह पीडाहर स्तोत्र संपूर्णम्।